अस्सलामुअलैकुम नाज़रीन, SS न्यूज़ सां गॾु मां आहियां फराशा। नाज़रीन, बुलेटिन में अव्हां खे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं। CTD हैदराबाद पारां बम धमाके में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी दावा कई वई आहे। उन हवाले सां तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां राब्तो कयो आहे SS न्यूज़ जे रिपोर्टर GM चांडियो सां। जी GM, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल। SSP CTD राजा तारिक हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे दावा कई आहे त 4 अगस्त ते DC ऑफिस जामशोर जे अॻियां जेको बम धमाको थियो उन धमाके में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। SSP CTD राजा तारिक जो चवणु आहे त जामशोर ऑफिस में जामशोर ऑफिस अॻियां बम रखंदड़ जवाबदार अला बख़्श उन वक़्तु ई धमाके में मौक़े ते ई मारिजी वियो हो। जॾहिं त बम धमाके वारे हंधा मिलंदड़ कार्ड ऐं कुझु ॿियनि शयुनि ज़रिए ॿियनि जवाबदारनि जी ॻोल्हा कई वई। जॾहिं त हिकु ॾींहुं अॻु उन्हनि शयुनि जी मदद सां शाहिद क़बूलियो ऐं सिंगार बुरफ़त जिन जो तालुक़ु बंदिश पयल तंज़ीम GSंद मुतहिदा मुआ सां आहे, उन्हनि खे बि गिरफ़्तार कयो वियो आहे। SSP CTD राजा तारिक पंहिंजी प्रेस कॉन्फ्रेंस में ॿुधायो त शाहिद क़बूलियो जेको इलेक्ट्रिशन जो कमु ॼाणींदो आहे, जंहिं पंहिंजे इतराफ़ में ॿुधायो आहे त हू इन बम ठाहिण जे कम में हुन जी काफ़ी मदद कई, जंहिंजो कार्ड जेको इलेक्ट्रिशन जो विज़िटिंग कार्ड हुयो उहो जवाबदार अला बख़्श जेको बम धमाके में मारिजी वियो उन वटां मिलियो। जॾहिं त SSP जो चवणु हो त सिंगार बुरफ़त पंहिंजे इतराफ़ी बयान में ॼाणायो आहे त हीउ जेको बम धमाको थियो 4 अगस्त ते DC ऑफिस अॻियां, इहो बम अला बख़्श खे हिननि ई उते मुहैया कयो, जंहिं धमाके में हू बम खे फिट करण दौरान पाण ई मारिजी वियो हो। SSP CTD राजा तारिक जो चवणु आहे त ॿियूं बि जाम कामयाबियूं मिलियूं आहिनि ऐं ॿियनि जवाबदारनि जे बि वेझो पहुतल आहियूं, जिन खे जल्द खां जल्द गिरफ़्तार करे कानून जे कटहरे में आंदो वेंदो। जी GM चांडियो, तफ़सील ॿुधाइण जे लाइ अव्हां जी महिरबानी।